बंग्लादेशी क्रिकेटर तमीम इक़बाल जो शुमारु पंहिंजे मुल्क़ जे रिकॉड सास भेटनि में थींदो आहे ऐं आलमी कप खां अॻु संदसि रिटायरमेंट जे फ़ैसिले सां नरगो संदसि मदाह मायूस थिया पर बंग्लादेश जी वज़ीराज़म शेख हसीना वाजिद बि मायूसीअ जो इज़हार कयो हो गुज़िरियल हफ़्ते रिटायरमेंट जो ऐलान कंदड़ तमीम इक़बाल खे हिक ई ॾींहुं बाद बंग्लादेशी वज़ीराज़म शेख हसीना वाजिद सां मुलाक़ात खां पोइ पंहिंजो फ़ैसिलो वापसि वठणो हो ऐं हाणे हू साल शेड्यूल एशिया कप ऐं वर्ल्ड कप में टीम जी नुमाइदगी कंदो पर इहो पहिरियों भेरो नाहे जो रांदीगर जज़्बाती थी रिटायरमेंट जो ऐलान कयो ऐं वरी पोइ पंहिंजो फ़ैसिलो वापसि वरितो हुजे दुनिया जे वॾनि वॾनि रांदीगरनि इन खां अॻु रांदि खे अलविदा चवण बावजूदि ॿीहर यूटन वठी टीम में वापसि आया इन फेरत में पाकिस्तान जे केतिरनि ई रांदीगरनि सेत ऑस्ट्रेलिया भारत इंग्लैंड ऐं वेस्ट इंडीज़ जा वॾा वॾा नाला शामिल आहिनि क्रिकेट जी तारीख़ में जॾहिं बि रिटायरमेंट जी ॻाल्हि ईंदी आहे त शाहिद अफ़रीदी जो नालो सभु खां पहिरियां खयों वेंदो आहे छाकाणि त कई दफ़ा रांदि खे अलविदा चई टीम में वापसि आयो ॿ छह में टेस्ट क्रिकेट तां रिटायरमेंट खां पोइ पाकिस्तान टीम जी क़यादत संभालण लाइ रिटायरमेंट जो ऐलान करे वापसि वरिताईं ऐं वरी हिकु मैच खां पोइ रिटायर थी वियो शायदि फ्रीदी हिकु साल खां हज़ार यारहं वारे वर्ल्ड कप में भारतीय टीम तां शिकस्त मिलण वन डे क्रिकेट तां रिटायरमेंट जो ऐलान कयो ऐं कुझु बाद ॿीहर टीम में वापसि आयो शायदि फ्रीदी ॿ हज़ार पंद्रहं वारे क्रिकेट वल्ड कप में पाकिस्तान टीम जो हिसो हो पर हुते बि जॾहिं टीम खे शिकस्त मिली त वन डे क्रिकेट खे अलविदा चई पाण खे टी ट्वेंटी ताईं महदूदु रखियो ऐं ॿ हज़ार सोरहां में टी ट्वेंटी क्रिकेट तां ऐलान साल

भेरो तो वरी पांजे मुल्क की नुमाइंदगी कई विजिट कर अवामी आवाज मीडिया ग्रुप की वेबसाइट अवामी आवाज डॉट पी के